नमस्कार जोहार। आज हमरे मने उपस्थित है नागरकटा प्रखंड कर भगतपुर चाय बागान में और पिछले कई दिन से लगातार यहाँ मजदूर मन कर पूरे डुअर्स तराई में जे मजदूर मन कर सब स्टाफ स्टाफ मन कर जे हाजिरी वृद्धि के लेके लगातार जे गेट मीटिंग में होत रहे, जे बैठक मन होत रहलक और विशेष करके सिलीगुड़ी में सिलीगुड़ी का दगापुर में जे त्रिपक्षीय बैठक मजदूर मन कर हाजिरी वृद्धि के लेके हुए रहलक, वो जे बेनतीजा होए कर 2 जून के जे बैठक रहलक, वो बेनतीजा होलक और ओकर बाद में फिर से भी लगातार रूप से गेट मीटिंग मन हो रहा है श्रमिक मन कर हाजिरी वृद्धि के लेके। और आज फिर से भगतपुर चाय बागान में हमके देख ले मिलत है जे सीआईटीयू द्वारा और सीआईटीयू का ट्रेड यूनियन मन कर अगुवाई में आज यहाँ ये गेट मीटिंग रखल जाहे। तो बाकी जे आगे कर का रणनीति है मजदूर मन कर हाजिरी वृद्धि के लेके और आगे कर का मन कर निर्णय लेवे के है, इस सब विषय में उमन से हम जाने को लाई। असम में भी चाय बागान है, ये पड़ोसी राज्य है कि असम में भी चाय बागान है। वहाँ बीजेपी का सरकार है, लेकिन वहाँ आज तक मिनिमम वेतन लागू नहीं करे और करी भी नहीं सरकार। लेकिन यह बकवास फालतू के यहाँ मीटिंग करके उमन कहना कि हमें दिवा, हमें दिवा कहिए, लेकिन आज तक दिवाई का नाम है कि वहाँ नहीं होते, यह मन कहाँ कर सकते? और पश्चिम बंगाल में जो सरकार चलाते है ममता दीदी की सरकार, 2011 से आज 2022, यानी कि 11 साल सरकार का पूरा आ गया है। ये चाय बागान मजदूर यूनियन के इधर मजदूरों का अधिकार 2014 में हमें मिनिमम वेतन के लगी नई कमेटी का तैयारी हुई है। वो कमेटी में ये पश्चिम बंगाल का सरकार कह रहे है, मगर 6 महीने का समय दिवा, वह मिनिमम वेतन कह दो। 2014 में बात तो कही है, लेकिन 2022 में गला, आज सरकार आज तक करवा नहीं सके। अरे काला करवा नहीं सके। आज हमें का बागान के मजदूर मने एक ना खाए तराई एडवांस जितना भी चाय बागान के मजदूर मन के अलग फलग करके रख दिया है। आज का विषय के लेकर मन के यहाँ मीटिंग रखल जाए? आज यहाँ हमके विषय है, जैसे चाय बागान में हमें काम करेला, चाय बागान में काम करते हुए हमके जो हाजिरी मिलेला, वो हाजिरी से हमें कहीं नहीं पोसात से, लेकिन हमें हाजिरी बढ़ाई के लेकिन हमें ये जो मीटिंग रही थी। पिछले दिन के जे 2 तारीख के 2 जून के जो बैठक हुए, त्रिपक्षीय बैठक, तो वो विफल होला। एकर बाद में रोरे में का रणनीति है? ये जे बीते 2 तारीख जे बैठक हुई रहे, सेकर में कोनो मालिक तरफ से और सरकार के तरफ से कोनो फैसला नहीं अलग से लेके आज हमें के 2 दिन के जो गेट मीटिंग रहे, 3 तारीख और 6 तारीख, सेकर में से हमें 3 तारीख कर नहीं सकली, लेकिन ये 4 तारीख हमें गेट मीटिंग कर थी, जेकर में हमें का मिनिमम वेजेज रहे, जमीन का पट्टा और ये जो हमें बागान में काम करते हुए जो 58 साल में जो रिटायरमेंट होएला, सेकर 60 साल करे के लगे। मैं रोरे में से जाने के लिए चाहूँगा, जे लगातार रूप से जे गेट मीटिंग ही हो रहा है, का एक गेट मीटिंग से ही संभव है कि मिनिमम वेजेस का जे जे कुछ बैठक में विफल होते है, का एक गेट मीटिंग से ही संभव है कि या एकर अलग लेके कुछ करे कर इरादा है? तो मुझे जहाँ तक लगे, ये गेट मीटिंग से संभव नहीं है और बार बार बैठक से संभव मुझे नहीं लगत है। तो से बहुत बड़का बृहत्तर स्ट्राइक में जाल से ही एटो माने सफल हो के मैं मोर अनुमान जे हाइक सेटो में खाइक छे। तो तोरे का जे सीआईटीयू कर द्वारा आगे कर का रणनीति बने वाला है कल कर दिन से? तो एखान तक हमें के तो कोनो और सिद्धांत एखान तक नहीं मिले। जे सिद्धांत मिले, सिद्धांत के ऊपर हमें गेट मीटिंग कर दिए। एकर अगला जो सिद्धांत मिले, वही हिसाब से हमें सिद्धांत के पालन करते जाब, कर्मसूची के पालन करते जाब हमें। तोरे का नाम? मोर नाम बलिराम खलको, चाय बागान मजदूर यूनियन के सेक्रेटरी।